माता राम गाँव चल दे हे। पिज्जा माने ना। शनि। रेडी हो चुके हे, मतलब फ्राई हो गए। अब एला थोड़ा से पकाही हल्का से, ओकर बाद नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हन सब एकदम स्वस्थ और मस्त हो। तो संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 7। तो सब आज संगवारी हो सवेरे सवेरे बनत हे मूली और मूली के भाजी दोनों मिक्स, और एमे डलही शायद तक दाल डालही, चना के दाल। तो ठीक है संगवारी हो, सुबह हमर मस्त बढ़िया बनाथन का चीज, मूली भाजी ला तैयारी उयारी करथन और मुरई उरई के मस्त कटिंग वटिंग, ठीक है। और गौतमी जी देखो कि भात पसावत हे और हमर प्यारा से किचन हो चुके हे तैयार। ये दे बेटा, खाली है। वो भुला गे हे लगथे घर ला, वहाँ बहुत टाइम से ढूंढत हे वहाँ। संगवारी हो, सुबह सुबह से एक झन बबा भुला गे लगथे, रोड में घूमत हे बहुत टाइम से, और वो कोई नाम खोजत हे, तो चलो वो लोग देखथन। और हमर प्यारा से किचन में बढ़िया से आगी वागी जल चुके हे, जो कि देसी वाला हरे, और हमन ला छोटे छोटे कद्दूकस में मस्त ऐसे टाइप के काटना है मूली के भाजी ला, है ना। आप मन मूली भाजी किसे टाइप के बनात हो, कमेंट में बताना। और संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब कर देना, ठीक है। और बने रहो। और बाकी झन तो सब झन आ चुके हैं, मम्मी मन अभी नहीं आए हैं, कहाँ से, तीजा से। और हमर तो तीजा के एको ठो ब्लॉग नहीं बने हैं संगवारी हो। ठीक है संगवारी हो, हाँ, तीजा माने ल जाते त थोड़ा ब्लॉग बनही। घरे में कोनो नहीं रही त का तीजा के बनाहूँ संगवारी हो। अकेला रहो, अकेला रहो, अकेला खाओ वाला रूल रहिस ना। तेकर सेती ब्लॉग व्लॉग कुछ नहीं रहिस। कैसे हो? बात नहीं जी। वो आए संगवारी हो, फुल दबा दबी के आरंग वाली है। ये देखो, सब झन आए। हाँ। ते ज्यादा दबा है सब। मैं दबाए नहीं, हाँ। मोटी होके आए हस, मोटी। का खात रहिस आज? मोटी हो, 2 दिन के मोटी हो गया। त मोटी हो गए का हाथ में? वो दादा कर बड़े पापा, ये देखो, ये बाबू बेटू आ रहा है ना। ये कहाँ गया था, कहाँ गया था बाबू? मोबाइल ला पकड़े बनाते हैं। हाँ, हाँ बेटा, हाँ, ये देख तो वीडियो बना रहे हैं, बाबू भी बनाएगा क्या बड़ा होकर? हाँ, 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 जय जोहार, जय जोहार संगवारी हो, जय जोहार। बाय कर दे, बाय। हाय बोल दे बेटा, हाय। अरे यार बाबू, ऐसा नहीं करना चाहिए ना तेरे को। माता राम गाँव चल दे हे। पिज्जा माने ना। चल, दे। मटर तो नहीं है भैया। बेलिया मूंग है। अच्छा, यही बोलथे बेलिया मूंग। मतलब ये का हरे, मूंग खिचड़ी वाला? नहीं, वो मूंग अलग हरे, ये सब्जी खाए, यानी कि एकर सब्जी बनथे। हाँ, सब्जी बनथे। झुरगा बरोबर महेश, ये झुरगा बरोबर का है। का रेट है? सवा किलो 100 के। कभी यूज करे हस एला? जैसे झुरगा बनाथो ना दीदी, वैसने ताय हो। हाँ। लेना? भगनी ले वाला माही तो बता। आधा किलो चल, ठीक। लेके देख। ठीक है ना, मम्मी आही तो फिर देखथन। अउ राहर दाल वगैरह। नहीं दे पाता। ठीक है संगवारी हो, तो दाल खरीदी कर चुके हैं, कुछ कुछ खरीदी। और हमर प्यार से किचन में देखो कुछ कुछ बनत हे। तो अभी सवेरे मॉर्निंग के सब्जी बनत हे एक नंबर। अभी बनात हे शायद तक पोहा, है ना? पोहा बनाए के तैयारी चलत हे संगवारी। पोहा के बाद बनने वाला है फिर से, ये देखो, मुनगा और सेमी के सब्जी, मुनगा, सेमी और आलू। ठीक है संगवारी, एकर बाद बनने वाला है फिर से मूली, जेला मैं कटिंग करत हूँ। ठीक है, तो दादा बेटा क्या देख रहा है? हेलो, मिल ले। सब झन आहू। हाँ, सब झन ला बलाबो। हाँ, सब झन ला। संगवारी मन ला, हाँ, तोर बर्थडे में। हाँ। हैं? हाँ? तो 14 तारीख को एकर बर्थडे हरे संगवारी हो, आज से 3 दिन बाद, है ना? ठीक है संगवारी हो, तो संगवारी मन ह बहुत सारा एला आशीर्वाद दू। और देखो कैमरा देख के कितना खुश हो जाथे यार। हाँ, तो चलो ठीक है संगवारी हो, एती बर ये देखो फोरन वोरन डरावत हे, पोहा बनाए के तैयारी होवत हे, रवि बनात हे नाश्ता में मस्त बढ़िया। आज चीला कैंसिल होके बढ़िया पोहा बनावत हे, ठीक है। तो चलो बने रहो ब्लॉग में, देखथन अभी बढ़िया एक नंबर हमर बहू रानी बनात हे छोटे। हाँ, तो संगवारी हो, हमर जो नाश्ता रहिसे पोहा वो बन चुके हे और अभी बनत हे आलू की सब्जी, आलू मुनगा और सेमी के सब्जी बनाए के तैयारी करत हे कोन, हमर यहाँ के छोटी बहुरिया। ये देखो फोरनवा में मिर्चा, हरा मिर्चा डाल चुके हे और फिर से डाल दिस गोंदली, मतलब प्याज। ठीक है संगवारी हो, तो हमर जो है फोरन भुंजा के तैयार हो चुके, तो और अब कुछ कुछ ला डालने वाला है, जो कि है हरा सेमी। आज के दिन होगे गणेश रखाय? 7 दिन नहीं होहे, के दिन होगे? 6 दिन हो चुके हे। अब सोच ले हमन ह घर के बगल में कौन सा गणेश रखाय हे, तेला नहीं देखे हन संगवारी हो। एक समय रहा है जब गणेश देखे के बहुत ज्यादा उत्साह रहा है, पता है, मैं रात रात भर जगा हूँ गणेश देखे के नाम से। काली रात कन देख के आते हैं, फिर आज भाग जाते हैं, इसे रहा, मतलब मैं गणेश ना रोज देखते हूँ। अब तो गणेश नहीं है ना, पहली जैसे गणेश नहीं है संगवारी हो। अब यहाँ एक जमाना में रायपुर के गणेश कहिके फेमस रहिसे, अब रायपुर के गणेश कहाँ, गणेशे नहीं दिखे, गुफा तो बनबे नहीं करे। लिख आदमी मन अभी लाइन लगतिस ना सुबह, तो रात कन 12 बजे, 1 बजे ऐसे मिले घुसे बर हमन। त इतना लंबा लंबा लाइन एक जमाना में। हाँ, एक जमाना रहा भाई, वैसने गुफा भी बने भाई, एक तरफा एक तरफा, तबे पब्लिक मन देखे ल जाए। अब तो पूरा नंदा गे संगवारी हो। तो गुफा ल कर दिस ना, सब का शैतानी करे करे दू चार घाव, तब से बंद हो गए वह। अब सिर्फ गोढ़ियारी में बनथे, यहू साल पता नहीं, ये साल नहीं बने हे लगथे, सुनावत नहीं है गोढ़ियारी में। पहली ना एकदम मस्त गुफा उफा बनाए ना, एकदम अच्छा अच्छा बनाए। रायपुर के सदर में एक दूसरा के छत ला जोड़तीस और एक दूसरा के छत में बनातीस और एक घाव घुसतेस ना तो कम से कम आधा घंटा 1 घंटा घूमतेस, एक तरफा एक से एक सीन बनाए। और रात भर आप पब्लिक खड़े रहा, पानी गिरे गदगद गदगद, कांपा आदमी, तभो ल का मजा लो, लाइन ला छोड़ के हट जाए, कोई नहीं हटे। तो अरे वैसने रहा, वो समय टोकन सोकन पैसा वाला रोल थोड़ी रहा है, लाइन मतलब लाइन, चाहे ते बड़े आदमी रहा चाहे छोटे आदमी रहा, नियम मतलब नियम रहा है। लेडीज के अलग, जेंट्स के अलग, अलग अलग रहा है। और खड़े रहते ना तो बस खड़े खड़े तोर पास खाना पीना सब आतीस, यहू गारंटी है, मतलब तोर भूख मरन नहीं देतीस, चाय वाय नाश्ता वास्ता। तो घुसबे तेकर टोकन कटा, पैसा दे घुस आराम से, मतलब 10 मिनट में तेहा अंदर घुस सकथस। एक जमाना रहा, बतात का हूँ, अब पहली जैसे नहीं है, अब कहे जाए तो संगवारी हो। ठीक है संगवारी, तो हमर गोठ बात करते हुए देखो हमर सब्जी भी बन के लगभग भुंजा के तैयार हो गए हैं। ये देख, सेमी वगैरह और आलू सेमी के सब्जी बनने वाला है, बहुत ही सुघर और बहुत ज़्यादा लंबा गोठ बात हो चुके है संगवारी हो। ठीक है, घड़ी चौक थोड़ी, शंकर नगर सुने हो मैं हूँ। बूढ़ा तालाब के हाँ, एक समय में चंद्रयान। जहाज, जहाज। चंद्रयान ला। तो चलो ठीक है संगवारी हो, एती बर चलत हे अभी सब्जी के खाना पीना बनई, और सब्जी लगभग अभी भुंजावत हे, और हमर मन के गोठ बात बहुत लंबा चौड़ा हो चुके। ठीक है संगवारी हो, तो चलो सब जो भी बनथे ओकर बाद फिर मिलथन और नहाथन धोथन, काबर की जाना है हमन ला ड्यूटी, और सामने बहुत सारा त्योहार है, बहुत सारा खर्चा भी है, तो ड्यूटी व्यूटी चलथन, और एती तो चलत हे काम बुता है। तो मिलथन संगवारी हो आप मन से नहा धो के, और मुरई भाजी ला बनाही गौतमी जी मन हा, ठीक है, ओके। तो संगवारी हो, नहा धो के हो चुके रेडी, काबर की 10:15 हो चुके, 10:15 बज चुके संगवारी हो, सुबह 7 बजे के चलत हे ब्लॉगिंग और हो चुके। और देखो हमर सब तिजहारिन मन आ चुके, सब जन के गोठ बात चलत हे, भांची ला लेगत हे घुमाए बर दुकान, और बहुरिया रानी तानू बेटी एती बर मेंझरा ला भाई दादी जी और एती गौतमीन जी ह तैयारी करत हे का चीज के, भाजी ला फ्राई करे के, मतलब बघारे के। ये देखो संगवारी हमर भाजी कितना सुंदर दिखत हे, है ना। और एती बर कढ़ैया चघ चुके हे हमर प्यारा से चूल्हा में, और तेल भी डला चुके हे, फोरन डलाए के रेडी। ये मारा तड़का संगवारी हो। और ये डाला तड़का। ये देखो संगवारी हो, फाइनली हमर भाजी ह बन के रेडी हो चुके हे, मतलब फ्राई हो गए। अब एला थोड़ा से पकाही हल्का से, ओकर बाद ये रेडी। ये देखो कितना सुंदर दिखत हे, ठीक है। तो फाइनली हमर मुरई भाजी घलोक बन के रेडी हो चुके हे। मतलब कहे जाए तो संगवारी, आज के खाना पीना हो गया फाइनली रेडी। सब चीज बन चुके, मूली भाजी और हरा सब्जी बने हे, मुनगा, आलू और सेमी के सब्जी, और तो भात बने हे और रोटी आज बने हे, रोटी और वो नाश्ता वास्ता तो आप मन पूरा शुरू से देखा था संगवारी ब्लॉग में। तो आज के रेसिपी बस अतकी, मतलब आज के वीडियो अतकी धुरिया रही संगवारी। तो वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर कर देना, ठीक है संगवारी। तो मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में, और आज के ब्लॉग होथे यहीं समाप्त। बाय बाय।